अरे के म्हारै बहू सै? के हो गया माँ, इस तरह राजी हो रही है? अरे, वा राजकुमार की बहू सै, नौकरी लाग गई वा। अरे किसी नौकरी लाग गई माँ, दो बालकां की तो माँ हो रही है। अर मन्नै तो नू लागे उसकी उम्र भी 40 तै ऊपर हो रही है। 40 की होगी तो के हो गया? पढ़ाई की आगे उम्र की कोई वैल्यू ना होती। ए माँ, हो रही सै पढ़ाई पुढ़ाई, तू प्रियंका नै कह दे एक गिलास पाणी ले आवे। प्रियंका ए, ए बेटी, एक गिलास पाणी ले आइए इस ताईं। ले आऊं मम्मी। तै भी कड़ै दुनियादारी के चक्कर में पड़ रही है। मेरा मतलब वो कोन्या बेटा, जो तू सोचे सै। मैं तो न्यू कहणा चाहूँ थी, जब म्हारी प्रियंका भी पढ़ी लिखी होती ना, तो आज एक बढ़िया नौकरी लग जाती। मैं तो तेरे भले की कहूँ थी। अरे, हमने तो कैश कर राखी है, लगवा लियो नौकरी। माँ, आज मैं अच्छी पढ़ी लिखी होती ना, तो मन्नै ये दिन ना देखणा पड़ता। और माँ, मैं है ना एक गरीब घर तै हूँ, इसलिए मैं ज्यादा ना पढ़ पाई। मेरा भी कोई सपना था कुछ बनण का, और शायद ये सपना पूरा भी ना हो। बस बेटी, रो मन्या ना बेटी, मन माड़ा मन्या करे, मैं करूंगी तेरे सपने पूरे। अरे के बात है, या प्रियंका क्यों रोवै आज? रोवे के सै, वा राजकुमार की बहू नौकरी लागी है। अर या बात मैं विशाल नै समझाऊं थी, अक आज अपणी प्रियंका भी पढ़ी लिखी होती ना, अर तो एक बढ़िया नौकरी करती, अर म्हारा घर परिवार कति खुशहाल हो जाता। पर इसा बात नै लेकर कलेश करके लिकड़ गया घर तै। तो इसमें रोण की के बात सै? हम पढ़ावांगे प्रियंका नै, हम इसके सपने पूरे करांगे। इब इसकी कौन सी उम्र लिकड़ गई बता? या बात प्रियंका नै मैं समझाऊं थी, अर इसा बात पे रोण लाग रही सै। वो विशाल है ना, कलेश करके गया सै घर नै, वो न्यू चाहवै है कि या ना पढ़े। तू चिंता ना करे, या जिम्मेवारी मेरी सै। विशाल नै तो कानों कान खबर भी कोनी होण दूं, अर मैं पढ़ाऊंगा प्रियंका नै। ना, ठीक सै। तू इस बात की चिंता ना करे, यो जिम्मेवारी मेरी सै, अर इसनै एक बढ़िया सी नौकरी भी लगवाऊंगा। कति बढ़िया काम सै या तो। ठीक सै बेटी, जा काम कर ले। ठीक है। अच्छा बैठ जा। देखो, एक बार विशाल धोरै फोन करके देख ले, वो छो में गया घर तै। ठीक सै, मैं करूँ। घंटी तो जा है। के बात, ठाता कोन्या? ना। फिर मिला के देख। के बात, घणा छो में हो गया है? और घणा ए छो में हो रहा था आज तो। हेलो। हेलो। हाँ विशाल, कड़ै है? आड़े था जोहड़ कानी, के हो गया? अरे घर नै आ जा। के हो गया? किमे बात भी हुई होगी? तेरी माँ तै किमे बात हुई सै के तेरी? किमे कोनी हुई। ठीक सै, तू घर नै आ जा एक बार। आओ। आओ। तो एक काम कर, तू जा और उसनै आण दे, मैं समझाऊंगा उसनै। ठीक सै, तो आराम तै बोलिए। ठीक सै। देख, किसे दिमाग का छोरा है। हर आदमी न्यू चाहवै है अक मेरी बहू पढ़ी लिखी हो, एक अच्छी बढ़िया नौकरी लागे। अर यो किसे दिमाग का है, आण दे आज इसनै, मैं बताऊंगा। ठीक है बाबू। बैठ जा। हाँ बेटा, के बात होगी तेरी माँ गेल्या? अरे बाबू, किमे बात कोनी थी। माँ न्यू बोली, राजकुमार की बहू नौकरी लाग गई। अच्छा, राजकुमार वो के? हाँ, वो दूधिया। अच्छा, अच्छा। अर फेर न्यू बोली, बोले, अपणी प्रियंका जब पढ़ी लिखी होंदी, नौकरी लाग जानी। तू एक बात बता, अपणे घर की बहू के नौकरी करण गई है बाहर नै? ना भाई, अपणे कदे खानदान में किसे नै नौकरी कोनी करी। बस फिर? ना कदे म्हारे बाप नै कदे कोई बहू भेजी नौकरी करण खातर। अरे अभी तो भेजां ए थे फिर, बात तो तू ठीक कहे यार। चल ठीक सै, तू न्यू बता, तेरी नौकरी ठीक चल रही सै? हाँ, मेरी नौकरी तो ठीक चल रही है। अरे मन्नै न्यू सुणने में आई सै घणखरी फैक्ट्री बंद हो है। हाँ, फैक्ट्री तो बंद हो गई, देखो के काम होगा। इब लोगां की फैक्ट्री बाहर नै शिफ्ट होवै तो म्हारी भी के बेरा हो जा। तू एक काम कर, ये सारी चिंता छोड़ दे, टेंशन फ्री हो जा, ठीक सै? और इस बात की टेंशन ना ले, तू तेरी नौकरी पर ध्यान रख। ठीक सै बाबू, तू बस माँ नै समझा। ठीक सै, मैं समझा दूंगा, तू चिंता ना करे। और तू फ्री माइंड होके अपनी नौकरी करी जा। ठीक सै। ठीक सै, जा। इस मूर्ख नै कुकर समझाऊं, मेरी आवाज सुन को। प्रियंका नै तो मैं पढ़ाऊंगा जरूर, और उसनै नौकरी भी लगवाऊंगा, और इसनै मूर्ख नै बेरा भी नहीं पाटण दूं। बेटा विशाल, सूं तो मैं भी तेरा बाप ए। जै किमे तो सोच, आज के टाइम में पढ़ाई कितनी जरूरी है, पढ़ाई के बिना कुछ भी कोनी। चल बेटा, कोई बात नहीं, किमे ना किमे तो करना ही पड़ेगा। अच्छा बाबू, मैं चालूं फिर। ठीक सै बेटा, जा। आज न्यू करिए, सांझ नै तावळा आ जाइए। नहीं, ठीक सै। दाऊ ध्यान लगा काम करिए। बेटा प्रियंका, तावळी सी तैयार हो जा, चल विशाल गया, तेरा एडमिशन करा दूंगा कॉलेज में। ठीक है पापा जी, तैयार हो। चल आ तो। सुणै सै के? बढ़िया से कॉलेज में एडमिशन करवाइए मेरी बहू का। चिंता ना करे। आजा, आजा प्रियंका। ठीक सै बेटा, सुथरी ढाळ आ जाइए। ठीक है मम्मी। हाय बेटी, ये तो तेरे पेपर भी हो गए, अर ये तो तू पढ़ ले के ना बड़ी अफसर बन जाएगी। मम्मी, यो तो आपका आशीर्वाद और मेहनत बनी रहेगी ना, तो मैं बड़ी अफसर जरूर बनूंगी। बावली, आशीर्वाद तो म्हारा सै तेरी गेल्यां, अर यो सारा तेरी मेहनत का फल सै। मम्मी, आशीर्वाद बने रहना आपका, तो मैं बड़ी अफसर जरूर बनूंगी। अरे के बतलाओ दोनों माँ बेटी? के करां थे, मैं तो प्रियंका की पढ़ाई के बारे में बूझूं थी। और बेटी प्रियंका, तेरी पढ़ाई किसी चल रही है? पापा जी, पढ़ाई अच्छी चल रही है और कल मेरा लास्ट पेपर है। आपका आशीर्वाद बना रहे तो मैं बड़ी अफसर जरूर बनूंगी। बेटा, म्हारा आशीर्वाद तो तेरे सेती है और तू चिंता ना करे, भगवान ने चाही ना तो तू जरूर बड़ी अफसर बनेगी और म्हारा आशीर्वाद तो तेरे सेती रहे। पर कल पेपर तेरा किस टाइम है बेटी? पापा जी, कल 10 बजे है। ठीक सै बेटी, तू पढ़ाई कर ले और मैं भी इतना आराम कर लूँ। ठीक है पापा। ठीक सै बेटी, मैं भी चालूं सूं, तेरे बाबू ने के मैं चाय पानी दे दूं। ठीक है मम्मी। बेटी प्रियंका, बेटी, नींद आ गई? हाँ पापा। ले, दूध पी ले। मम्मी, मैं जाऊँ हूँ। ठीक सै बेटा, सुथरी ढाल पेपर करिए। ठीक है, पापा कित हैं? आए वो तेरे ना लिए ते लिकड़े ने, तेरे सिंगारे पूरे ना होते। आऊँ सूं। चल बेटी, होगी तैयार? हाँ। आ जाओ। अरे, मेरा तो सूट जल गया। तो फिर के बात होगी? नया सिमा दिए। वो बहू का पुराना पड़्या होगा, कोई पहर लिए। हाँ, बहू के मेरे कित आवेंगे। ठीक सै, तू एक काम कर, जा चा बना ले। तन्ने तो सूट की कह दे, जब पसाने का बड़ा बता देगा। तो और के, तो नू तो कोनी चाहे घुट प्या दे मैं। इन गोड्यां ने कती ये मतलब मोड़ी रखेगी, इनने भी सीधी कर दिया कर कोई यहाँ। राम राम चाचा। राम राम भाई, आ जा नीरू। हाँ। किस तरह आया? सांझ की पार्टी है अपना घर में आज ये। सांझ की पार्टी? हाँ, फुल पार्टी है। के बात होगी, के प्रोग्राम है? वो पुलिस वाला टेस्ट दिया था, वो क्लियर हो गया। अच्छा रे। हाँ। ठीक सै भाई, जरूर आवांगे। रोटी ना बनाई घर में, ठीक है? हाँ, ठीक सै। पुलिस का टेस्ट दिया, पुलिस का तो हमारे बहू ने भी दिया था। के बात? शीतल है? हाँ, हाँ, हाँ। नेहरू क्यूकर आया था? नेहरू के आया था? नू कह था बोले आज प्रोग्राम सै, शाम ने आणा हो तो पार्टी पूर्टी कर रखी ना। क्यां की? उसने पुलिस पालिस का पेपर दिया था। अच्छा। उसमें इसका सिलेक्शन हुआ है। फिर यो पेपर तो अपना बहू ने भी दे रख्या सै ना। हाँ, या तो बात मैं कहना चाहूँ था, तू पूछ ना उसने बहू ने, के रहा उसका। प्रियंका ए, ए प्रियंका, उरे नै आ बेटा। हाँ मम्मी। अबे ठीक, वो नेहरू आया था और नू कह था कि बोले वो पुलिस का रिजल्ट आया है, वो उसमें लग गया। तेरा भी तो रिजल्ट आना होगा आज। हाँ पापा, मेरा भी आना, भूल गई मैं। हाँ, देख बेटी। देखो एक मिनट। देख। मम्मी, मैं पास होगी। अच्छे। हे भगवान, बहुत बढ़िया हो गया था। ठीक सै बेटी। तेरी मेहनत सफल होगी प्रियंका। मम्मी, मैं पास तो होगी, पर एक दिक्कत होगी। इब के दिक्कत होगी बेटी? पापा जी, ट्रेनिंग पे जाना है और आपका बेटा जाण नहीं देगा। या बात तो बहू ठीक कह सै। तू चिंता ना करे, इस बात का भी समाधान है मेरे धोरै। उरै आ, मैं बताऊं तन्नै। यो काम ठीक तो कोनी, पर करना पड़ेगा, करा दे मजबूरी सै, नहीं तो वो विशाल कोनी मानता। चल ठीक सै। हाय, तड़के की घबरा बैठी है, के काम भी करै सै तू? ये माँ धोण लाग रही। एक काम के ऊपर बैठा करके सांस कर दे इस समय। तन्नै सारे गाम में बेइज्जती करा रखी सै म्हारी। हाय माँ, इसा के कर दिया मन्नै? 3 साल हो लिए, आज तक एक बालक ना होया तेरे। तो क्या हो गया माँ? बताऊं तन्नै क्या हो गया? अरे तो क्यों बहू पे चढ़न लाग रही? तू भी लिकड़ जा इसकी गेल्यां। तो कड़ै जागी फिर या? सारे गाम में बेइज्जती करा रखी इसने हमारी। आज तक बालक ना दे सकी है के हमने। तो तै भी या सोच रखै के गाम की ढाल? घणा मतना बोलै। खड़ी हो उड़ै तै। ए माँ, मैं कित जाऊंगी? मेरी ओड़ तै कोई ना पड़े। लिकड़ जा उड़ै तै। किस तरह करण लाग रही तू माँ? फालतू बोलण की जरूरत नहीं सै। चला जेम नहीं रखा कहता है। तन्नै किमे कही है के माँ तै? मन्नै कुछ भी ना कही माँ। तो किमे बात भी हुई होगी, आंदे ए राड़ जगा दी थमने तो। ठा यो झोला अर लिकड़ जा उड़ै तै। चले। देख मत जाइए राड़े म्हारे बारणे आगे भी। मन्नै उसकी तैकी आगी। चा बनाण वाले ना। ठीक है, बनवा लो चा। तू बहू कित गई? बहू तो काढ दी मन्नै। काढ दी? हाँ। छोरा कड़ै है? भीतर सै अपने कमरे में। ठीक सै। अरे विशाल। बाबू। नू किस तरह पड़े, के बात है? बात के होती, मैं बाहर तै आया था। हाँ। अर माँ नै लड़ झगड़ कर वहाँ बहू बाहर नै काढ दी। तो वो तो ठीक है, जोगी। क्यों? क्यों कहते? 3 साल ब्याह हो गई थी, एक टाबर कोनी जन्म भी दिया सै। नू बता, हमारी भी तो कोई इच्छा होती होगी, पोता पोती किमे होवां, हम खिलावां, हमारी इच्छा कोनी? और फिर ऊपर तै अनपढ़ आ रही, 10-12 पढ़ रही। नू बता, 12 पढ़ी होड़ी आजकल कोई पढ़ाई सै? फिर भी बाबू, बहू तो बहू है। फिर भी बाबू बोले, बहू तो बहू है। चिंता ना करे, तेरा दोबारा ब्याह कर दूंगा मैं। मुझे बहू तो बहू ही हो सै, कोई काम की ना धाम की, काम तेरी माँ करे सारा। इसका गोड्डा दर्द हो रहा तो भी न्यू कोनी, अक ले माँ मैं काम कर ल्यूंगी। ऊपर तै 12 पढ़ ली, अनपढ़ बहू का के करेंगे रह के? जो थम जो करोगे सही ही करोगे। ठीक, चिंता ना करे, तेरा और ब्याह करवा दूंगा मैं। ठीक सै। हाँ, टेंशन ना ले। वो बलवान का बाबू बीमार हो रहा था, उसका बेरा ले आया? हाँ, जाके आया था मैं। के कहन सै उसका? ठीक सै, आज घर में लिया है इसने। अच्छा। हाँ। के बात है? न्यू किस तरह टूटे हुए गोड्डे तै हो रहा है? बस बापू, आणा पड़ गया। के बात है? अरे इस बैग में के लिया है? इसमें तो ड्रेस है मेरी, कंपनी आळा ने काढ दिया मैं। न्यू क्यूकर काढ दिया रे? तेरी तो नौकरी पक्की थी। माँ, मैं कम पढ़्या लिखा था अर कंपनी में आ गए कंप्यूटर, तो कंप्यूटर आळे राख लिए सारे, हम कम पढ़े होड़े सारे काढ दिए। तो बेटा, घर का काम क्यूकर चलेगा? इब तो बापू दिहाड़ी मजदूरी करनी पड़ेगी। तो इब इस उम्र में आके मेरे पे भी दिहाड़ी करवाओ? तेरे पे तो के करवाऊंगा बापू, मन्ने जाणा पड़ेगा। तो बेटा विशाल, इब अपनी मजदूरी करने की तैयारी कर ले। ना पापा जी, इन्हें मजदूरी करने की जरूरत कोनी, इब मैं आ गई। आ गई बेटा। प्रियंका, तू इस वर्दी में? हाँ, मैं इस वर्दी में। लेकिन तू तो कम पढ़ी लिखी थी। आप तो मुझे पढ़ा के खुश नहीं थे, लेकिन आपकी ड्यूटी जाने के बाद मम्मी पापा ने मुझे पढ़ाया लिखाया और इस काबिल बनाया मेरे को। और ये सब आपकी ड्यूटी जाने के बाद हुआ। माँ, आज तो तू इसका गम फीवर है। उस दिन या तन्नै घर तै बाहर काढ दी थी, वो के था? वो बताऊं के था? हाँ मम्मी, पापा के कहा थे? बेटा, तेरा पापा न्यू कहा था कि इस चीज के खातर हमने एक नया ड्रामा तैयार करना पड़ेगा कि हम लड़ाई करेंगे तेरी गेल्या, अक इसके बालक नहीं होते और हम इसने घर तै काढांगे। उस दौरान तू अपनी ट्रेनिंग कंप्लीट करके आओगी, ठीक सै ना? इसने यूं लगेगा अक हमने तू घर ना खड़ा दी, हमने तू घर तै काढ दी हाड़ी तै। ठीक है। ठीक सै ना? और उसके बाद तन्नै अपनी ट्रेनिंग कंप्लीट करने के बाद इस घर में उठाना है। ठीक है मम्मी। ठीक सै ना? ठीक है। देख बेटा, इब यो सारी की सारी जिम्मेवारी तेरे ऊपर है। ठीक है मम्मी, टेंशन ना लो। हाँ, तू अपने मिशन में कामयाब होकर घर नै आइए लाडो। ठीक है। हम तेरी गेल्या हैं, न्यू मत सोचिए कि म्हारे तै तू दूर सै। ठीक है। ठीक सै लाडो, कति चिंता मत ना करे। बेटा विशाल, इब तेरे समझ में आई? हाँ बाबू, मेरे सारी समझ में आई। अर प्रियंका, वा मेरी बहुत बड़ी भूल थी जो मैं तन्नै पढ़ाई करण तै रोकूं था। बेटा, इब बेरा पाट गया ना, पढ़ाई की के अहमियत हो। देख, जिस कंपनी में तू काम करे था ना, थम कम पढ़े लिखे होने के कारण थम काढ दी कंपनी में तै, और जो ज्यादा पढ़े लिखे थे, आज वो उठे काम करें। बेटा, आज टेम इसा रहा है, बिना पढ़ाई के कुछ भी कोनी। या तो सही बात। पर विशाल, यो और फैसला तेरा पापा ना लेवे ना, अर तो आज म्हारी बहू नौकरी भी ना लगे। या तो सही बात। ये बेटा, न्यू बता, जब मैं इसने नहीं पढ़ाऊँ, तो आज अपने कितने बुरे दिन आ गए। यो तो शुक्र मना भगवान का, जो मन्नै या पढ़ा दी, लिखा दी, और आज ये इस काबिल होगी, और भगवान का आशीर्वाद तै या नौकरी लगी। बाबू, जब मेरे की ढाल आपकी भी आँख्यां पट्टी बंधी रहवे, तो आज या इस काबिल कोनी बने। आप ही जमा रोड पर आ गए थे। बाबू, मैं भी पढ़ना चाहूँ और प्रियंका की ढाल कोई अच्छी नौकरी करना चाहूँ। ठीक सै बेटा। अब बेटा प्रियंका, देख, तेरी जिम्मेवारी तो मैंने निभा दी, अर ये मेरे बस की बात कोनी, ये इसकी जिम्मेवारी तन्नै निभानी पड़ेगी। ठीक है पापा जी, मैं पूरी मेहनत और लगन से इनकी पढ़ाई करवाऊंगी। ठीक सै विशाल, इब याद रखिए, बिना पढ़ाई लिखाई के कुछ भी कोनी। या तो सही। और थम भी सुन लो, के म्हारा मुंह देखो हो। म्हारा सब तै हाथ जोड़ के यो निवेदन है, अक भाई खूब अच्छी पढ़ाई करो, पढ़ लिख के ना बढ़िया नौकरी लागो और अपने माँ बाप का नाम रोशन करो, अपने गांव का, अपने देश का बढ़िया नाम रोशन करो, ताकि थारे माँ बापां नै थारे पर गर्व हो, अक म्हारा बेटा पढ़ लिख के ना एक अफसर लग गया है। और बाकी शीतल जी बता देंगे। नमस्कार जी, म्हारा तो एक अनुरोध है, अपनी बहुआं ने बेटियां समझ के अगर वो पढ़ना चाहती हैं तो उसको प्रोत्साहित करो, साथ दो उनका। और थम भी सारे सुन रहे हो, मोबाइल में ज्यादा ध्यान ना दे। अगर मेरी तरह कामयाब होना है तो पढ़ाई पे ध्यान दो। जय हरियाणा। और जय हरियाणा।